तो भाई छोरो, जिस भी प्राणी ने इस मृत्यु लोक पर जन्म लिया है, वो उसकी मौत जरूर होणी है। भाई सब ने इस सच्चाई का बेरा है, लेकिन मान के कोई भी राजी नहीं। परंतु और कोई मानो चाहे ना मानो, भाई म्हारी माता जी आज मान जाती है। बोल्या भाई मेरा आ रहा टेम लोवै, भाई मैं करूंगी आज अपणी वसीयत। भाई जो जो सौदा मेरे धोरै धरया है, भाई एक एक सौदा बांट देती है। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई किसके हिस्से में के सौदा आया। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। भाई सवेरे सवेरे प्यारा बेटा चाय लाके दे देता है, वा भी अपणी छालणी छुलणी साफ करके। अरे बेटे ने एक नई तकनीक सिखा दी, बोल्या चाचा जैसे छालणी के मोरे से बंद हो जा, भाई छालणा कम कर दे, वा भीतर तै माल आणा कम हो जा, तो उसके बाद उसने सीधी आग के ऊपर धर दे, ज्यूकर मन्ने धरी है। आग उस सारे अड़ंगे ने फूक देगी, जो छालणी के बीच में फंस रहा है भाई, काला काला मैल सा जम जाया करे इसके भीतर, भाई न्यू का न्यू बणता है। भाई जैसे छालणी साफ होती है, तरड़ तरड़ छाण देती है सौदे ने। मार के चा का एक एक कप भाई बढ़ जाता हूँ, बाथरूम में जाके नहा धोई करता हूँ, उसके बाद मार के लाथी पलाथी लेता हूँ राम के नाम, भाई तब तक आ जाता है बहुत ही प्यारी बेटी सोनी का फोन। बोल्या चाचा के प्रोग्राम है? बताता हूँ प्यारी बेटी को, मखा भाई न्यू न्यू करके मेरी तो नहा धोई होगी, मैं तो आण लग रहा हूँ, बता दे ब्रेकफास्ट में के बनवा रही है। बताती है प्यारी बेटी, बोल्या चाचा मेथी के परांठे बनवा रखे और साथ में वो ही सौदा। अब यो वो ही सौदा सुणते मेरे कान से खड़े हो जाते हैं। मखा भाई वो ही सौदा के है वो और बता दे। बोल्या जोण सा तू कहा करै, पापड़, सलाद, दही, रायता, अचार है। लो मखा यो तो एक नंबर का प्रोग्राम बन गया भाई। प्यारा बेटा नन्हे शैतान को लेकर निकल लेता हूँ मैं, सीधा पहुंच जाता हूँ प्यारी बेटी के घरां पे। ओड़ै जाते मिलता है सबसे पहले भाई कुत्ता पुच्ची। सारा उछल कूद करके बहुत घणे लाड दिखाता है भाई, कोशिश करवाता मन्ने पुचकार दे, मेरे सिर के ऊपर का हाथ फेर दे, लेकिन मैं फेरता नहीं। मखा भाई रोटी खाणी है, खामखा सीले पाणी में फिर धोणे पड़ेंगे। लेकिन जैसे भीतर बड़्या घर के, भाई देख्या माता जी इतनी सुत्ती पड़ी है। मखा माँ किमे तो शर्म कर ले, 10 बजे का टेम हो रहा है। बोल्या बेटा के टेम हो रहा है, आ जाओ थमने एक बात बताऊंगी। का मार लेती है प्यारी बेटी ने, बस सारे माणस बैठ जाते हैं। उसके बाद बताती है माता जी, बोल्या भाई ये दो कड़े हैं मेरे दोनों हाथां में, एक एक कड़ा दोनों बहुआं ने दे दियो। फिर आगे बताती है, बोल्या भाई एक मेरे धोरै धरी है चैन भाई गल में पहरण की, वा नमन की बहू खातर राख राखी है, भाई जिस दिन नमन का ब्याह हो तो नमन की बहू कै घाल दियो मेरे नाम तै। अर बोल्या या मटर माला सी रह गई है, गूठी रह गई भाई, ये कानां की बुजनी रह गई, ये सारे की सारी दूंगी मैं छोरी ने। मखा ठीक है माँ, बहुत बढ़िया काम कर दिया तन्ने, बाकी न्यू बता जै नमन भी ब्याह ना करे तो के करां? बताती है माता जी, बोल्या भाई फिर थम दोनों भाई एक कुहाड़ा लेके चैन के दो टूक कर लियो और भाई आधा आधा टूक दोनों राख लियो। मखा यो कर दिया तन्ने एक नंबर का काम है। पूछती है माता जी, बोल्या थम भूल तो नहीं जाओगे, समझ गए कैसे कैसे करना है? मखा कोई दिक्कत वाली बात नहीं है, बस सवेरे व्लॉग में बता दूंगा मैं, जो भूल भी गया तो वह बाकी के सारे भाई बहन याद दिवा दें क्यूकर के के था। बैठ कर लेते हैं ब्रेकफास्ट का एंजॉय। भाई प्यारी बेटी ने एक नंबर का ब्रेकफास्ट बनवा रखा था। भाई समय हो जाता है 10:30, 10:45 के आसपास का। मखा माँ चाल चालांगे। पण तै पहले माता जी मान सम्मान देती है भाई, प्यारी बेटी को मान सम्मान देती है भाई, मोहित को देती है, उसके बाद कर देते हैं बाय। मखा माँ चाल, मैं गाड़ी ने मोड़ूं, इतने तू आजा पैदल पैदल। कहना बालक बच्चां ने बाहर लिकड़्या था भाई, पैड़ियां में कसूता धूमा दिखाई देता है भाई, खुशबू आती है जमा चोटी में टक्कर मारती है। मखा भाई के माल मसाला बना रखा तेरी माँ ने, चाल चालांगे। चाड़ अपने एक और बहुत ही प्यारी बेटी पूनम रहती है, बस जाके पूनम के साथ हाय हेलो करता हूँ। मखा भाई सकरात आज मालपूड़े नी तारेगे थमने किमे हलवा पलवा? बोल्या जी शाम ने बनावांगे चाचा हम। इतने में धीरे धीरे करके भाई माता जी उतर के आ जाती है, माता जी ने बेरा पड़ जाता है, बुला लेती है पूनम ने बाहर, भाई स्टोरी कर देती है शुरू। बोल्या म्हारे बखलाणे में तो न्यू करया करदे, सकरात आले दिन भाई जमा मुंह अंधेरे तो नहा लिया करदे, न्यू कहा करदे, बोल्या भाई चंडाल बाल भेल्यो, चंडाल बाल भेल्यो, और उसके बाद जो म्हारा खाणा होया करदा भाई पूछो ही मत। मखा माँ इब बताणे लागी तो बताए दे, तो पूछणी ए पड़ेगी, न्यू नाटे के काम चले। बताती है माता जी, बोल्या भाई धड़ी धड़ी चून के पा तारया करदे, न्यू मालपूड़े न्यू गर्रक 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 सारा कुणबा खाया करदा। पण 15 मिनट भाई पूनम के हुकारे भरवाते, भाई माता जी भरवाती है हुकारे, उसके बाद करके पूनम को बाय निकल लेते हैं। मखा माँ चाल चालांगे, आपां ने और भी काम है। पूछती है माता जी, बोल्या भाई और के के काम है? मखा माँ एक तो बैंक आल्यां का फोन आ रहा है, भाई कई कागज कुगज और मांगण लाग रहे हैं, बेरा ना भाई प्लाट के कागज कोनी खत्म होंदे, कोई ना कोई नया कागज फेर मांग ले डाकी। बोल्या तो फिर कड़ै तै के ल्याओगा कागज? मखा माँ एक पुस्तड़ा बना राख्या मन्ने कागजां का, वो सारा का सारा ले जाके उनका बारणा आगे धर दूंगा। मखा भाई ये है सारे कागज, इस तै न्यारा मेरे धोरै कुछ नहीं, मत मांग लियो। करीबन 1.75 घंटा का सफर करके भाई हम लोग घरां पहुंच जाते। बस जाते घरां लगाता हूँ फोन बैंक आले भाइयां ने, मखा भाई और के के मांगोगे? बोल्या जी एक पोजेशन लेटर और आया पाओगा, वो भी लिया आओ जाके कंपनी में तै। आकर ने गाड़ी निकल लेता हूँ, बस सीधा कंपनी आले भाइयां के दफ्तर की तरफ। इन भाइयां ने भाई सकरात मना रखी थी, राह में मिलते हैं कई सारे प्यारे भाई, भाई बाहर धर रहे थे मूंगफली मांगफली रेवड़ी रेवड़ी। बोल्या तो जाते हैं भाई सारे भाइयां ने बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ मकर संक्रांति की। मखा भाई लाणा ल्याओ यो त्योहार थारा सारे भाइयां का। भाई उसके बाद चला जाता हूँ अपने प्यारे मित्र चंदगी राम के साथ। मखा दे दे भाई चंदगी राम। बड़ा अपना चंदगी राम भी भाई बड़ा है पुस्तड़ा काढ़ ल्याओ भाई, कई कागज कुगज काढ़ के देता, मैं लेकर चालण लाग गया। बोल्या भाई न्यू लेकर नहीं जाणे है भाई, पहला साइन सुइन करणे पड़ेंगे, काल ने फिर मांगण लाग गया तो हम कित बड़ां। तो मखा बड़ा भाई जमा सही कहण लाग रहा, बाकी ये कागज मैं अपने धोरै थोड़ी धरूं भाई, सारे बैंक में ले जाके धरूं, मैं क्यां ने साइन करूं था, बैंक आल्यां पे कराओ साइन। पता है प्यारा भाई, बोल्या जी बैंक आले आवैं तो हम उन पर साइन करा ल्यां, आप लेण खातर आए, हम के करां, बैंक आल्यां धोरै तो जाए कोन जाए कागज ठाके। चलो मखा कोई बात ना, बस सारे के सारे कागज आड़ै तै ले लेता हूँ, बस सीधा पहुंच जाता हूँ अपने बैंक आले मित्र नवनीत भाई के पास। मखा ले भाई नवनीत, सारे कागज ल्याके दे दिए, तू संभाल ले इनने। आते नवनीत भाई ने एक और बात बता दी, बोल्या भाई साहब आपके कागज खुवैं कोनी गे, न्यू कहण करो मैं आपने एक लॉकर दे देता हूँ भाई, लॉकर में धर दियो सारा सौदा भाई, चाबी म्हारे धोरै रहेगी, खूण का खतरा ही खत्म है। हाँ, तो मन्ने ठीक लागती है प्यारे मित्र की। मखा ठीक है भाई, डन कर दे। दे, भाई ने मेरे ते एक लॉकर दे दिया भाई। उसके बाद निकल लेता हूँ अपने दूसरे प्यारे मित्र ओम शांति के पास भाई, कोटेशन सी भेजनी थी भाई, ओम शांति भाई ने बना के धर राखी थी। तड़के ना भाई कोटेशन के कान निकल लेता हूँ मैं सीधा दुकान के लिए। आड़े मिल जाती है भाई, बहुत ही प्यारी गुड़िया मिल जाती है भाई, स्पेशल गिफ्ट लेके आई थी बना के, बोला जी स्पेशल ल्याया हूँ, देख लो आप खातर। बहुत ही प्यारी चोटी बना राखी थी भाई, नीचे लाल फूल थे भाई, गुलाब बरगे फूल थे भाई, तीन तीन फूल बांध राखे थे, एक ना दे भाई, कसूती सुथरी लागे थी भाई। बार बार धन्यवाद करते हैं प्यारी गुड़िया का। यो गिफ्ट भाई लोग धोरे तै भी कोनी आया, स्पेशल बम्बई तै आया था भाई, बैठ के बोला बतलाई कराए थे भाई। फोन आ जाता हमारे पास एक और बहुत ही प्यारे मित्र वर्मा जी का, बोला भाई आजा, न्यू न्यू करके अपन एक बार चालना है। बालसमंद के पास भाई बिरानी पड़ा है, जड़ै अपनी गाड़ी चालना, ओड़े काम था वर्मा जी ने, मन्ने भी ओड़े जाना था भाई। ठा के गाड़ी निकल लेता भाई, पहुंच जाता हूँ मैं सीधा अपने प्यारे मित्र वर्मा जी की दुकान पे। आड़े दुकान पे आए पाछे एक नए ढाल के फ्रॉड का बेरा पड़ता है भाई। वर्मा जी ने एक बैंक वाला भाई बुला रखा था भाई, कोई लोन लान लेना होगा भाई, देखता है सिबिल स्कोर चेक करता है, बोला भाई वर्मा जी आपका तो जमा ही कम है भाई, 550। वर्मा जी बताता है, बोला भाई मैंने तो सारे लोन टेम पे भरे भाई, एक भी किस्त एक भी दिन नहीं हुका रखी। बोला के दिक्कत है, देखिए भाई। देखता उसके बाद दिखाता है भाई झारखंड के भीतर को 10,000 का लोन खड़ा था भाई का नाम है, नंबर भी किसी और का था भाई, अता पता किसी और का था, लेकिन भाई सिबिल में इस भाई का दिखाण लग रहा भाई। बैंक वाला भाई हाथ खड़े कर जाता है, बोला जी इतना सिबिल पे तो फाइल लॉगिन कोनी हो। थारा कौन सा के बैंक तै ले रखा, न्यू देख ले, बैंक में जा आवांगे, बेरा पाड़ आवांगे भाई, किसने लिया, म्हारा नाम तो क्यों खामखा तम चढ़वा रहे हो। बताता है प्यारा भाई, बोला जी NX2P2P Peer to Peer Private Limited है। मखा इस बैंक का नाम हमने सुना ए कोनी आज तै पहले। बोला भाई साहब बैंक कोनी पाओ या कोई कंपनी पाओगी। मखा भाई फ्रॉड कर रखा, किसने कर रखा हो चाहे। बोला ना बेरा है भाई, सिबिल स्कोर ने ठीक करने खातर भाई बैंक वाला का तो काम पड़े पड़े भाई, कदे न कदे आज नहीं तो कल भाई पीसे जरूर घेरेंगे। ठीक है, सारे भाई बाहण भी बस संभाल लियो, अपने खाते खुत्ता ने संभाल लियो, कदे थारा नाम तो भी किसे भाई ने खड़े करवा रखे और भाई मौके पर समस्या बने इस बात की। दुकान पर ला के एक भाई की ड्यूटी, मखा भाई तू चेक कर क्यों करके भाई किसने के कढ़वाया, को अता पता फोन नंबर पा जा भाई, कस्टमर केयर पा जा, उससे बात बूत करके देख किमे हल हो जा तो हम चालां हाँ। फिर मैं और वर्मा जी भाई दोनों माणस बैठ के गाड़ी में निकल लेते हैं बिरानी के लिए, ओड़े जाके काम संभालना था, पर रास्ते में अपन बालसमंद मिल जाते हैं पांच चार बहुत ही प्यारे भाई, भाई ब्रेक मरवा लेते हैं, बोला भाई डांट ले गाड़ी ने। कई दिन की बोला बाट देखा थे भाई ते फेटण की, मखा भाई सही सूत बैठ गया भाई, बालक बच्चे भी आ जाते हैं भाई, सारे भाइयां के साथ बालक बच्चा के साथ फोटो फाटो खिंचवाओ। उसके बाद प्यारे मित्रा ने जूस बना के ल्या दिया। तो जब पाट जाता है भाई, जैसे जूस की पहली घूंट भरी भाई, गरम गरम लागता है जूस, मखा भाई इतना भूंडा सील चालण लाग रहा भाई, शीत लहर चालण लाग रही, क्यों करके गरम जूस बनाया, के चाला पाड़या है भाई थमने। आता है प्यारा भाई, बोला जी म्हारी खासियत या है भाई, जाड्डे में जाड्डा कोन लागण द्या, गर्मी में गर्मी कोन लागण द्या। मखा भाई ज्ञान सा आ गया भाई, लेता हूँ जूस का एंजॉय भाई, साथ में मारता हूँ होके की दो दो घूंट। ज्ञान सा आ जाता है भाई जूस में होके में, उसके बाद बार बार धन्यवाद करता हूँ प्यारे भाइयां का भाई, आज्ञा मांगता हूँ भाई, लगाता हूँ फोन हमारे ठेकेदार भाई को, मखा भाई सै के किमे प्रोग्राम पेमेंट पेमेंट का। तो ठेकेदार भाई मना कर जाता है, बोला जी इब्बे तो कोनी, हफ्ता का लागेगा। मखा ठीक है भाई, तेरा पड़ोस में आ रहा था कड़े के है, बताता है प्यारा भाई, बोला जी मैं तो न्यू न्यू आगे जा रहा हूँ किमे प्रोग्राम है, हमारा तो फंक्शन है। तो मखा चालांगे भाई, लेके वर्मा जी ने वापस निकल लेता भाई, पहुंच जाता हूँ वर्मा जी की दुकान पर, जाके बताता है वर्मा जी, बोला भाई तेरा एक कोट टंग रहा है मेरी गाड़ी में। मखा भाई दे दे, मन्ने तो क्रिकेट खेलण खातर जाना है भाई। लेकिन कोट लिकड़या था भाई, रास्ते में आ जाता अमेरिका ते फेसबुक वाले भैया का फोन, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा शेयर और लाइक करे उनके नाम हैं पुनीत सांगवान, विक्रम दुलकास, देवेंद्र बग्गावाला, मिन्नू मोदी, अनिल मलिक, संकी ढुल और जयदीप देसवाल भाई। फिर जाके घरां भाई कोट दिया टांग, उसके बाद खा के खाना पकड़ ली खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।